ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग स्मिता शर्मा के जय जोहार। अब सुनव आज के प्रमुख समाचार। आज रायपुर म केंद्रीय गृह मंत्रालय अउ राज्य शासन के वरिष्ठ अधिकारी मन के मौजूदगी म यूनिफाइड कमांड बैठका आयोजित करे गीस। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी इतवार 30 जून के बिहनिया 11 बजे ले आकाशवाणी ले मन की बात कार्यक्रम म देश विदेश के लोगन संग अपन विचार साझा करहीं। अउ राजधानी रायपुर के पांच ठन जगह म इलेक्ट्रिक वाहन बर फास्ट चार्जिंग स्टेशन लगाए जाही। अब समाचार विस्तार ले। आज रायपुर म केंद्रीय गृह मंत्रालय अउ राज्य शासन के वरिष्ठ अधिकारी मन के मौजूदगी म यूनिफाइड कमांड बैठका आयोजित करे गीस। बैठका म मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह किहिन कि छत्तीसगढ़ म माओवादी गतिविधि कमी आवत हे। ओमन किहिन कि राज्य म केंद्रीय सुरक्षा बल अउ छत्तीसगढ़ पुलिस डहार ले बने तालमेल के संग माओवादी मन के खिलाफ चलाए जावत संयुक्त अभियान के सेती ये काम संभव हो सकत हे। माओवादी मन के खिलाफ चलत अभियान के संगेच शासन के योजना नियद नेल्ला नार म विकास काम म घलो तेजी आवत हे। बैठका म माओवाद प्रभावित क्षेत्र म तैनात केंद्रीय अउ राज्य के सुरक्षा बल के जवान मन के समस्या ऊपर घलो चर्चा करे रिहिस। छत्तीसगढ़ के सीमा ले लगे राज्य महाराष्ट्र, तेलंगाना, आंध्रप्रदेश अउ ओडिशा के संग समन्वय, सीमावर्ती क्षेत्र म संयुक्त कार्रवाई अउ संपर्क मार्ग म सुरक्षा बल डहार ले निगरानी के निर्देश दे गीस। एखर अलावा सीमावर्ती ले लगे राज्य मन संग जानकारी साझा करे जाए ऊपर जोर दे गीस। मुख्यमंत्री ह माओवाद प्रभावित क्षेत्र म सड़क, पुल, पुलिया अउ दूसर सरकारी निर्माण काम म दे गे बेरा म पूरा करे के निर्देश दे गीस। बैठका म उप मुख्यमंत्री अउ गृह मंत्री विजय शर्मा, मुख्य सचिव अमिताभ जैन, पुलिस महानिदेशक अशोक जुनेजा संग केंद्रीय गृह मंत्रालय अउ राज्य शासन के बड़े अधिकारी मन मौजूद रिहिन। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह अयोध्या म श्रद्धालु मन के सेवा करके लहुटे छत्तीसगढ़ के सब्बो राम सेवक मन के अपन निवास म स्वागत करिन। मुख्यमंत्री ह ओमन ला शॉल, श्रीफल अउ भगवान राम के मूर्ति भेंट करके सम्मानित करिन अउ उंखर संग भोजन करिन। लोक स्वास्थ्य यांत्रिकी विभाग ह जल जीवन मिशन के काम म लापरवाही बरते के आरोप म बलरामपुर ब्लॉक के प्रभारी कार्यपालन अभियंता आदित्य प्रताप ला हटा दे हवय। विभागीय समीक्षा बैठका के बाद लोक स्वास्थ्य यांत्रिकी विभाग के प्रमुख अभियंता ह ए संबंध म आदेश जारी करिन हे। आदित्य प्रताप ला अवइया आदेश तक बिलासपुर परिक्षेत्र के मुख्य अभियंता कार्यालय म कार्य करे के निर्देश दे गे हवय। उंखर जगह म लोक स्वास्थ्य यांत्रिकी मंडल अंबिकापुर के सहायक अभियंता सुशील कुमार सिन्हा ला बलरामपुर खंड के कार्यपालन अभियंता के प्रभार सौंपे गे हवय। उहें, कोरिया जिला चिकित्सालय म पदस्थ अस्थि रोग विशेषज्ञ अउ प्रभारी सिविल सर्जन सह मुख्य अस्पताल अधीक्षक डॉक्टर राजेंद्र बंसारिया ला निलंबित कर दे गे हे। आरोप हे कि डॉक्टर बंसारिया ह एक झन मरीज के ऑपरेशन करे के एवज म राशि के मांग करे रिहिन। श्री बंसारिया ला सरगुजा संभाग के अंबिकापुर मुख्यालय कार्यालय म अटैच करे गे हे। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी इतवार 30 जून के बिहनिया 11 बजे ले आकाशवाणी ले मन की बात कार्यक्रम म देश विदेश म लोगन संग अपन विचार साझा करहीं। रेडियो कार्यक्रम के एहा 111वां कड़ी होही। श्री मोदी के तीसरइया घांव प्रधानमंत्री पद संभाले के बाद एहा मन की बात के पहला कार्यक्रम होही, जेला आकाशवाणी के जम्मो नेटवर्क, एआईआर न्यूज वेबसाइट अउ news on AIR mobile app म प्रसारित करे जाही। नगरीय प्रशासन अउ विकास विभाग ह प्रदेश के 166 नगरीय निकाय मन ल चुंगी क्षतिपूर्ति मद म 28 करोड़ 16 लाख 25 हजार रूपिया दे हवय। विभाग डहार ले राज्य के 14 ठन नगर निगम ल 10 करोड़ 12 लाख 50 हजार रूपिया, 44 ठन नगर पालिका ल 8 करोड़ 70 लाख रूपिया अउ 108 नगर पंचायत ल 9 करोड़ 33 लाख 75 हजार रूपिया जारी करे हे। खबर के मुताबिक, नगरीय निकाय के पाछू वित्तीय बछर बर चुंगी क्षतिपूर्ति मद म महापौर अउ अध्यक्ष निधि के बाकी 50 प्रतिशत राशि ला जारी करे गे हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अउ अब आगू बाढ़बो बाचे समाचार कोति। सुनइया मन ल बता दन कि प्रादेशिक समाचार एकांश डहार ले समसामयिक विषय म आधारित साप्ताहिक कार्यक्रम बातों बातों में म ए बखत 1 जुलाई ले प्रभावी होवइया तीन ठन नवा आपराधिक कानून ऊपर सहायक अभियोजन अधिकारी शुभम तोमर ले लेगे भेंटवार्ता प्रसारित करे जाही। ए कार्यक्रम के दूसरइया कड़ी आकाशवाणी केंद्र रायपुर डहार ले काली 29 जून के बिहनिया 10:30 बजे ले प्रसारित करे जाही। एला छत्तीसगढ़ के जम्मो आकाशवाणी केंद्र मन एके संघरा रिले करही। रायगढ़ के नगर निगम ऑडिटोरियम म उत्कर्ष भविष्य का निर्माण कार्यक्रम अउ प्रतिभा सम्मान समारोह के आयोजन करे गिस। कार्यक्रम म वित्त मंत्री ओपी चौधरी ह किहिन कि लइका मन म कौशल के विकास होही, त ओमन ला कामयाबी जरूर मिलही। श्री चौधरी ह करियर काउंसलिंग के बेरा लइका मन ला सलाह घलोक दीन। रईपुर के कृषि विश्वविद्यालय म आज ले छत्तीसगढ़ मध्यप्रदेश के कृषि विज्ञान केंद्र के 31वां क्षेत्रीय कार्यशाला के शुरुआत होइस, जेकर शुभारंभ कृषि मंत्री रामविचार नेताम ह करिन। कार्यक्रम म ओमन किहिन कि देश म कृषि अउ उद्यानिकी के विकास म वैज्ञानिक मन के बड़े योगदान हवय। ओमन किहिन कि कृषि वैज्ञानिक मन ला नवा तकनीक अउ दलहन तिलहन के अलावा मिलेट्स फसल के खोज करके ओखर उत्पादन म बढ़ोतरी करे के दिशा म काम करना चाही। ये मौका म श्री नेताम ह कृषि विज्ञान केंद्र डहार ले लगाए गे प्रदर्शनी के अवलोकन करिन अउ पत्रिका के विमोचन करिन। खैरागढ़ जिला के प्रकाशपुर के पटवारी विवेक परघनिया ला एंटी करप्शन ब्यूरो, एसीबी के टीम ह रिश्वत लेवत रंगे हाथों पकड़े हे। ए कार्रवाई ला एक झन किसान के शिकायत म करे गिस। आरोपी पटवारी ला खैरागढ़ के व्यवहार न्यायालय म पेश करे गिस। उहें, जांजगीर चांपा जिला के पामगढ़ क्षेत्र के पनगांव म पटवारी विजय लहरे ला 3500 रुपया रिश्वत लेवत बिलासपुर एसीबी के टीम ह गिरफ्तार करे हे। मिले जानकारी के अनुसार, एक झन किसान ले पटवारी ह नक्शा बनवाए के नाव म रिश्वत मांगत रिहिस। प्रसार भारती डहार ले मीडिया बर शब्द सेवा पोर्टल लॉन्च करे गे हे। ये पोर्टल म ऑडियो, वीडियो, टेक्स्ट, फोटोग्राफ रूप म दैनिक समाचार प्रिंट, टेलीविजन अउ डिजिटल मीडिया ले शेयर करे जावत हे। खबर के मुताबिक, प्रसार भारती के रिपोर्टर, संवाददाता अउ स्ट्रिंगर मन डहार ले चलइया ये सेवा भारत के आने-आने जगह म समाचार देवत हे। ये पोर्टल सबो भारतीय भाखा म अउ 50 ठन समाचार श्रेणी म निःशुल्क उपलब्ध हे। सेवा ले जुड़े नियम अउ शर्त या कोनो भी प्रकार के दूसर जानकारी बर ईमेल pbshabd@prasarbharati.gov.in म संपर्क करे जा सकत हे। राजधानी रईपुर के पांच ठन जगह म इलेक्ट्रिक वाहन बर फास्ट चार्जिंग स्टेशन लगाए जाही। ए संबंध म आज नगर निगम रईपुर अउ इंडियन ऑयल कॉरपोरेशन लिमिटेड के बीच एमओयू म हस्ताक्षर करे गीस। एमा राजधानी रईपुर के पांच ठन प्रमुख जगह सुभाष स्टेडियम परिसर, पुराना स्मार्ट सिटी ऑफिस परिसर, गांधी उद्यान, अनुपम गार्डन अउ जवाहर बाजार पार्किंग म आईओसीएल डहार ले फास्ट चार्जिंग स्टेशन बनाए जाही, जेखर ले गाड़ी मन ला चार्ज करे जा सकही। देश भर म 1 जुलाई ले तीन नवा आपराधिक कानून लागू होही। इही कड़ी म रईपुर जिला अउ सत्र न्यायालय म आज नवा कानून बर एक दिवसीय कार्यशाला के आयोजन करे गीस। उहें, बस्तर जिला के तोकापाल जनपद पंचायत के गांव करंजी म घलो आज केंद्रीय संचार ब्यूरो क्षेत्रीय कार्यालय जगदलपुर डहार ले तीन नवा आपराधिक कानून म एक कार्यक्रम के आयोजन करे गीस। अउ अब पेश हे मौसम के हाल। मौसम विभाग के अनुसार एक ठन निम्न दाब के क्षेत्र उत्तर पश्चिम बंगाल के खाड़ी अउ ओखर ले लगे पश्चिम मध्य बंगाल के खाड़ी के ऊपर मौजूद हे। संगे संग एक ठन द्रोणिका उत्तर पूर्व राजस्थान ले निम्न दाब के केंद्र तक फैले हे। एखर असर ले काली प्रदेश के कुछ एक जगह म बरसा हो सकत हे। उहें, अधिकांश जगह म हल्का ले मध्यम बरसा होए के अउ गरज चमक के संग छींटा पड़े के संभावना हे। एखर अलावा एक दू जगह म आकाशीय बिजली गिरे के अउ अंधड़ चले के संभावना हे। मौसम विभाग ह काली मध्य छत्तीसगढ़ म भारी बरसा होए के चेतावनी घलो दे हे। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। आज रईपुर म केंद्रीय गृह मंत्रालय अउ राज्य शासन के वरिष्ठ अधिकारी मन के मौजूदगी म यूनिफाइड कमांड बैठका आयोजित करे गीस। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी इतवार 30 जून के बिहनिया 11 बजे ले आकाशवाणी ले मन की बात कार्यक्रम म देश विदेश के लोगन संग अपन विचार साझा करही अउ राजधानी रईपुर के पांच ठन जगह म इलेक्ट्रिक वाहन बर फास्ट चार्जिंग स्टेशन लगाए जाही। एखरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।